আরে বস ভালো তো? तो रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं তুই সুন্দর বাট দামি না, তোর পেছনে অনেকে ঘুরবে বাট আমি না। जलवा है हमारा। क्यों हिला डाला ना। ভাই আবার শরীর দেখে ফিট করিস না, আমার যতটা পাওয়ার আছে তোদের হাড্ডি গড্ডি ভেঙে শ্মশান। साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। It's her choice. যখন কাউকে আই লাভ ইউ বলে তখন তাকে বলতে হয় আই লাভ ইউ টু। अब ये भी मुझे सिखाना पड़ेगा आपको। আমার ইংরেজি ভাষাও তো ভালো না, তাই আমি মনে মনে ভেবেছি যে আমি আপনাকে ভালোবাসি। अब आए ना लाइन पे मैं कहाँ हूँ बहन तेरी सासू माँ के घर में गजनी की औलाद। टीवी देखूं रातों को गाने सीखूं तेरे लिए, हाँ तेरे लिए तेरे लिए तेरे लिए। Hey, y'all, come look at this. ये बतला